प्रथम स्कंद षोडशोध्याय कलिरे खिन्न धरा धर्म गोवैश्य कथोपकथन करन्ते तहि परीक्षित आगमे षोडश वृत्तान्त सुतोवाच स्वभावाभिमन्युसुत अति विक्रमी परीक्षित ब्राह्मण वाक्य जन्म काले संभवी हस्तिना मंडले राज्यावरी महातेजे विप्लजने गुण भोजे विराट सुत सुता थिला स्नेह से परीक्षित देला उत्तर सुत भाग्यवती नाम ताहार कंजीरावती ताहार गर्भे चारि सुत धर्मे संपादि परीक्षित कुमार जन्मेंद्रिय आदि सकल गुणे से प्रसिद्धि आनंदे राजा परीक्षित यज्ञ बरिला पुरोहित गंगार तीरे वेद सिद्ध साधिला तिनि अश्वमेध दक्षिणा देला मन भरी दिग्विजय विजय करी कली युद्ध को एक दिने देखिला बेल अवसाने से शुक शूद्रादि नुपस जे लहमुसल धरी भुजे अग्रग मिथुन को थई हंकारे पद पहारई ताहाକୁ ଦେଖି ନୃପମଣି ତକ୍ଷଣେ ଭୁଜ ଧରି ଆଣି ବନ୍ଧନ କଲା ବାହୁବଳେ ସେ ବୀର ବନି ମଣ୍ଡଳେ हेमंत सुत मुख शुणी सोनक आदि जेते मुनि आनंदे होई कुतकुत्य कहती शुण मुनि सुत सोनक वाच केवल हेतु परीक्षित दिग्विजय उपगत कल्की धरी बाहुबले बंधन कला किंपा छले स्वभाव शूद्र रूप धरी कपटे नुपवेश करी पादरे पहारे काहाकु भसुत कहिबा आंभंकु जे कृष्ण कथा शुभवाणी ए जीवत कतरे जहा शुणी शरीर बही मकल्पे कि लाभ सत आलापे आयुष दिन केतते जल देशन छिद्र घटे क्षुद्र आयुष प्राणींकर अमृत दाता जनकर एथु प्राणीଙ୍କ नाश अर्थे मुक्ତ पुरुष ए जगते से नहे काहारी आयत करई क्षण क्षण गस्त जाबत जम एही ठारे मृत्यु नहिब मर्त्यपुरे हरि कथार काल एही मुनि कहतु दया बही से मृत्यु मुखु निस्तारण केवल श्रीकृष्ण शरण हरिचरित सुधा पाने अमृत पिहित वचने दिन हरंती दुख सुखे ताहांकु नारायण रखे स्वभावे मंद बुद्धि प्राणी निज आयुष न प्रमाणी निरुते मंद कर्म करे तार आयुष ए संसारे रात्रि निद्रा अध्यय हरे दिवस व्यर्थ कर्म सरे हेमंत मुनिଙ୍କ बसने सुत कहନ୍ତି तोष मने सुतवाच से राज ऋषि जेते बेले बसिले हस्तिना मंडले अशेष अर्जुनर नाती राजाଙ୍କ ମଧ୍ୟ चक्रवर्ती कली प्रवेश कथा शुणी दिग्विजय नृपमणि तार संगते नृपवरे समर्थ हुअन्ति समरे उत्तम रथ सज करी रथे जोचिला अश्वचारी श्याम तरंग मन जब के कहूँ अश्वଙ୍କ स्वभाव अश्वभूषित अलंकार जन्हे उदित दिवाकर रथ उपरे सिंह ध्वज पूर्वाहार महाभाज आवृत चतुरंग बले केताको सम महितले दिग्विजय विजय कला चलन्ते अवनी कंपिला मिले उकुर पुरुदेशे सर्व नृपति तार बसे भद्राश्व केतुमाल जिणी भारत वर्ष अनुपमणि बरस कि पुरुष आदि जिणिला सकल संपादि सर्व नृपति ताचरणे धन्य खटिले दासपणे केते हैं लोक तार आगे कृष्ण चरित कथा रंगे आत्मगु रखिला जेमंत द्रोण कुमार शस्त्रघात वृष्णि पांडव बंधुगणे भकते कृष्णर चरणे पूर्व पुरुषଙ୍କ बाणी तस ताहाଙ୍କ मुख शुणी संतोष हेले नृपमणि उत्तम धन वस्त्र आଣି ताहाଙ୍କୁ देले पुरस्कार रत्न कंकण मणिहार पांडव तुले जेते भाव संसारे साधिले माधव एरणे सारथी पणे रथे जीवन बास घर पथे दुख धरी सखी पणे हस्तिना गले दूत पणे आसन शयन भोजने स्तुति वचने बंधुपणे आदि जेते कर्म करी पांडव संगते विहरी से भाव घेनी दृढ़ चिते भजिला कृष्ण पादगते पूर्व पुरुषंकर धर्म साधिला अनुदिने कर्म जापुणी दिने आचंबिते घटिला शुण शुद्ध चिते धर्म जे एक पादव दिने से वृक्ष रूप होई भूमि की देखी धनु रूपे विश्व से मिलिला समीपे से धनु अति दुखे दुखी अधवदने श्रुमुखी कंदई तेजहीन होई वस्त्र विहुने स्नेह बही तार वचन चाहि धीरे धर्म पुछई प्रिय भरे भव सुंदरी सत्य कह तर विषय म संदेह तर शरीरे किबा व्याधि अंतर बाहरे अच्छादी विरस बदन तोहर मुख स्वभाव सुंदर किबा तनय तर मला सुनिबा दूरे प्रवासिला किबा तोहर मन व्यथा कि नष्ट धने तोर चिंता एकई पाद देखी मते दया बसिला किबा चिते
କିବା ଏ ଘୋର କଳିକାରେ ଶୂଦ୍ର ଭୁଞ୍ଜିବେ ତତେ ବଳେ କିବା ଦେବଙ୍କ ପ୍ରୀତି ଛଳେ ଯଜ୍ଞ ନହିଲା ମହି ତଳେ ତେଣୁ ବା ଇନ୍ଦ୍ର ନ ବସିଲେ ଏଣୁ ବା ପ୍ରଜା ନାଶ କଲେ କିବା ପୁରୁଷେ ନିଜ ନାରୀ ଉପେକ୍ଷୀ ପରଦାର କରି କିବା ବାଳକେ ପିତା ମାତା ଛାଡ଼ିବେ ତେଣୁ ତୋର ଚିନ୍ତା କିବା ବ୍ରାହ୍ମଣେ ବେଦ ବାଣୀ ସାଧିବେ ନିଚ କୂଳେ ଆଣି କି ହୀନ ପୁତ୍ର ବନ୍ଧୁ ରାଜା କଳି ପୀଡ଼ିତ ଜନ ପ୍ରଜା ନିଜ ଭୁବନ ଛାଡ଼ି ଜନେ ପଶିବେ ଦୁର୍ଗମ ବିପିନେ ପ୍ରାଣୀନ ମଣି ସ୍ଥାନ ଆସନ ଶୟନ ଭୋଜନ କରିବେ ପର ପାକେ ମତି ପର ଯୁବତୀ ସଙ୍ଗେ ରତି କିବା ତହାର ଗୁରୁ ଭାର ଖଣ୍ଡିଲା କୃଷ୍ଣର ଅବତାର ତାର ଚରଣ ତୋ ଉପର ଜନ୍ମେ ଭୂଷିତ ଅଳଙ୍କାର ତାର ଚରିତ ଗୁଣ ଲୀଳା କିବା ତ ମନ ସୁମରିଲା ତାର ବିଯୋଗ ତୋର ଚିତ ଚିନ୍ତା ସାଗରେ ମହାଗତ ଏ ଆଦି ଯେତେ ଚିନ୍ତା ଭାର କହତ ବିମାନ ବ୍ୟବହାର ଦେବେ ପୂଜନ୍ତି ତତେ ଭଲେ ଏବେ ଅବଜ୍ଞା କିବା କଲେ କାଳ ବା ତୋର ଶୁଭ ହରି ଏଣୁ ଦିଶିଲୁ ହତ ଶ୍ରୀ ଧର୍ମ ବହୁସବ ବାକ୍ୟ ଶୁଣି ବିନୟେ କହଇ ଧରଣୀ ବାଚ ଭବୃଷ ଯେତେ ପ୍ରଶ୍ନ ତୋର ତତେ ନହେ ଅଗୋଚର ତୋହର ଚତୁର ଚରଣ ପ୍ରାଣୀଙ୍କ ସୁଖର କାରଣ ସତ୍ୟ ଶୌଚ ଦୟା କ୍ଷାନ୍ତି ତ୍ୟାଗ ସନ୍ତୋଷ ରଜୁବୃତ୍ତି ତପ ସମତା ସମଦମ ତିତିକ୍ଷା ଲାଭେ ଉଦାସୀନ ଜ୍ଞାନ ବୈଭାବ୍ୟ ବୈରାଗ୍ୟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ସ୍ୱାତନ୍ତ୍ର୍ୟ ତେଜ ସ୍ମୃତି ସୂର୍ଯ୍ୟ ଧୈର୍ଯ୍ୟ କୌଶଳ ମୁଦି ଭାବ କାନ୍ତି ବାଗ୍ମିତା ସୁସ୍ୱଭାବ ବିନୟ ସହଜ ବଳ ସ୍ଥୈର୍ଯ୍ୟ ଗାମ୍ଭୀର୍ଯ୍ୟ ଏ ସକଳ କୀର୍ତ୍ତିମାନ ହନଙ୍କାର ଏ ସର୍ବ ଯାହାର ଶରୀର ଏ ଆଦି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ଯେତେ କର୍ମ ସାଧନ ଏ ଜଗତେ ମହତ ଜନ ଆଚରଣ ଆତ୍ମାର ପରମ କାରଣ ଏ ସର୍ବଗୁଣ ସୌଭାଗ୍ୟ ଗମିଲେ ଗୋବିନ୍ଦର ସଙ୍ଗେ ପଡିଲା କଳି ଦୃଷ୍ଟିପାତ ତେଣୁ ସୂଚନା ମୋର ଚିତ ମୁଁ ଏବେ ଆତ୍ମାକୁ ସୁମରି ଏ ସର୍ବ ଗୁଣ ମନେ ଧରି ତୋର ଚରଣ ଭଗ୍ନ ଦେଖି କାନ୍ଦଇ ହୋଇ ଅତି ଦୁଃଖୀ ଦେବତା ଋଷି ପିତୃଗଣ ସେବନାଶ୍ରମ ଆଚରଣ ଏ ସର୍ବ ଧର୍ମ ଗଲା ପୁର ମତେ ଛାଡ଼ିଲେ ଚକ୍ରଧର ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବା ଦେବୀ ଯେତେ ନିଶ୍ଚଳେ ମହର ସହିତେ ଯାର ପାଙ୍ଗେ ମକ୍ଷ ସିରି ଲଭିବୁ ମୌଲି ଆଶା କରି କଠୋର ତପସାଧି ବନେ ପପନ ଯାହାର ଚରଣେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତେଜୀ ବଦ୍ମବନ ଯାର ହୃଦୟ ଲକ୍ଷ୍ମୀ ସ୍ଥାନ ସୁସ୍ଥାନେ ନ ଲାଗି ତା ମନ ଯାର ଚରଣେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି ବଞ୍ଚଇ ସର୍ବବେଳା ସେ ହରି ନିଜ ପୁରେ ଗଲା ତାର ଚରଣ ଚିହ୍ନ ଯେତେ ଧ୍ୱଜ ଅଙ୍କୁଶ ମୋର ଗାତ୍ରେ ସେବେ ସେ ଅଳଙ୍କୃତ ହୋଇ ଶୁଦ୍ଧ ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ ଯେଣୁ ଛାଡ଼ିଲେ ମତେ ହରି ତେଣୁ ଦିଶଇ ହତ ଶିରି ଅସୁର ଖହିଣୀ ଭାର ଉଶ୍ୱାସ କଲା ଯେ ମୋହର ତତେ ସ୍ଥାପିଲା ସେ ସଂସାର ଅଶେଷ ଜନ ଉପକାର ଯାଦବ ବଂଶ ହିତ କର ଅଶେଷ ଅନଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ଏ ତିନି ଲୋକ ମନ ମହେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ନିତ୍ୟ ଦେହେ ସେ ରୂପ ହଇଲାନ୍ତର ତେଣୁ ବିବର୍ଣ୍ଣ ରୂପ ମୋର କଥନ ମନୋହର ସ୍ମିତେ ପ୍ରେମାବଲୋକ ବହୁ ମତେ ଦ୍ୱାରକାପୁର ନାରୀଙ୍କର ଯେ ମାନ ହରେ ନିରନ୍ତର ଯାର ଚରଣ ରେଣୁ ଲାଗି ତୃଣ ଛଳେ ମୋ ପୁଲଙ୍କାଗି ତାର ବିଯୋଗ କେବା ସହି ପାରଇ ଲୋକ ଦେହ ବହି ସୁତବାଚ ଏମନ୍ତ କହୁ କହୁ ବାଣୀ ଧର୍ମର ସଙ୍ଗତେ ଧରଣୀ ସେ ପରୀକ୍ଷିତ ଦଣ୍ଡଧାରୀ ଦିଗି ବିଜୟ କର୍ମସ୍ଥାରୀ ଧର୍ମ ଧରଣୀ ସଙ୍ଗ ମେଳେ ମିଳିଲେ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ତରଣେ ଭବ ସିନ୍ଧୁ ଭେଳା ଗୀତ ପବନ୍ତେ ପ୍ରକାଶିଲା ପରୀକ୍ଷା ଦିଗ ବିଜୟ ବାଣୀ ସୁଜନେ ତର ଏହା ଶୁଣି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାଣେ ପରମଂସ ସୈନ୍ଦଂ ପୃଥ୍ୱୀ ଧର୍ମ ସମ୍ବଦ ନାମ ଷୋଡଶୋଧ୍ୟାୟ ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।